स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। हमन बने बने हन, स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, शाम के 3, 3:30 असन हो गए हवय। ठीक संगवारी हो, अउ अभी बनाबो हमन ह बड़ी, तो कल ये मस्त बढ़िया मखना वखना, मतलब मखना के बड़ी बनाबो संगवारी हो। तो मखना वखना ला नीचे में चलो चलथन, काटबो वाटबो, छिलबो, बनाबो संगवारी हो। आप मन का का डालथो मखना बड़ी, मतलब बताओ। हमर यहाँ तो माँ कुछ कुछ नहीं डालन करथे, सिर्फ दार बस डालथन। अउ सब झन के बनाए बनाए के अलग अलग तरीका रथे, तो सब झन कुछ कुछ डालत रथे। हमर यहाँ सिर्फ हमें दारे बस ला जानथन, मतलब दार अउ वही करी ला मिला के बनाथे मखना बड़ी। तो आप मन ह का का डाल के बनाथो, तेला बताहू संगवारी हो। ठीक है, तो चलो चलथे नीचे। संगवारी हो, बरी बनाबो हमन मखना बरी। ये दे, एक ठन अउ हे दे। चला ये दे, काटथन ना। दीदी काटही अब। त? चल काट वो। ओ, कैसे करही? का कथे? लेडीज मन नहीं काटे के मखना दीदी। रखिया, रखिया। रखिया लिया। मखना भी। मखना नहीं सुना। देख बे, सुना, हाँ, थोड़ा। हाँ, सुना दे। सुना, हाँ, देख, देख। तो काटा जाए, फिर छिलबो संगवारी हो, नहीं? देख के दीदी, ये। ये आराम से कर, चल बताओ, ये लाल है नहीं है? दीदी बता। लाल होही। दीदी चीख के देखे, किसने ना कि अच्छा मीठे। मीठे का हाथ में बात। साग रांधे में मजा ही तो आथे। ये दीदी ऐसे करके वो बनाए खाना। खड़ी। हाँ। तो देखो संगवारी हो, फाइनली हमर मखना कटा गे, बड़ दिन बाद कुछ बरी बनाथन ना हो। मांग में ऐसे बरी नहीं बनान लगा। काहे की बरी नहीं बना? ए दरी ना संगवारी हो, छट्ठी मिले तो उरर पुरर के खावा। हाँ। तो हुआ, फिर मंजली दीदी भी, फिर माँ भी। ना हो, तदरी हमर कहीं बरी नहीं बना, हाँ, ये फर्स्ट बरी है। तो ये मन ला ऐसे निकाल लिया जाए। ये मन एक नंबर में हाथ संगवारी हो, ये वाला कई मीठा बे। एला चीखे था, वो दे। ओ वाला नहीं चीख रही है? ये वाला चीखे पचारा। वो पचारा, ते जान रहे? मुंह खाई था, मैं जान रहे का, एक ऊपर ला देती हूँ। तबे नहीं खा तबे नहीं चीखे। नहीं चीखे हो खा तबे। एला तो अच्छा खा रहे ते तो। ये समझी था, पपीता सा लाल है। हाँ। हाँ। इसलिए लगा दी है, मस्त आ। वही ना, मखना। संगवारी हो, हमन काट के इसने छील लेथन एला। पहली ना दीदी ऐसे से रोकना है ना, लेकिन संगवारी हो, अब हमन उसने ऐसे ऐसे रोकने के मनी रोकन। यही वाले कागज है वो उतर के ढकना रहा है। ते मन में बहुत मन अभी भी रखे रखे। हाँ, कोरोक तो भी रखे नहीं। तो अब देखो, ये कुछ ऐसे करके और ये दे मा करो एकदम मस्त आसानी से। ऐसे से संगवारी हो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। एला जल्दी से फटाफट छील लेथन संगवारी हो हमन ह। दीदी काट काट के देथे, मैं छीला हूँ, ठीक है। मस्त बढ़िया है दीदी। दीदी ना पतला पतला निकाल के सब्जी बनाते हैं का, मोला बड़ा अच्छा लगथे एकरे, यही बस। ये फोकला वो? मखना खाता हूँ ना, तो मोला मखना के अच्छा नहीं लागे। फोकला बने मोला लागथे। फोकला अच्छा लागथे। तोला? तोला? तोला गुदा हा, फोकला खानी था जा, एहे, तरवा में चटक। हाँ, तोला दीदी? मखना बने लागथे। त गुदा के कहा को बीच का बन। मखना काय है कहा था? ए माँ, ए माँ, ए माँ। नहीं पता मोला कैसन अच्छा लागथे का यार? गुदा ला अच्छा लागथे ना दीदी? हाँ। मोला फोकला खानी था। हाँ, बड़ा अच्छा लागथे वो फोकला का। मोला पता है उड़ीद दार के ओकर फोकला भी हे बनथे दीदी रोटी। जाना था? जाना था? रांधथे कथे फोकला। हाँ, ठीक। माना पीस देथे सिल लोढ़ा में, तान गरम पानी करके नहीं, अउ हेल डाल के आटा ल, कनकी आटा ला, अउ ओला भूनथे सूखा, ततकी कन गरम पानी करके, तन ओला सनाथे, तन मस्त रोटी डालथे, टमाटर के चटनी पीस। बाल्टी में कन छिलत जाही तेला। हमू मन बनाबो दीदी कभी। छिलही तेला बाल्टी में करे के बना। हैं? हमू मन कभी बनाबो ना। अच्छा। तो संगवारी हो, हमन हो जो ऐसे करके, ऐसे से फोड़े वाला करके, ये देमा करत हो। मेरे मस्त बढ़िया तीनों झन करबो, जल्दी करबो, जही ना दीदी। मोर मोबाइल ला धरइया मोर मंजली दीदी है, गाँव लागे संगवारी हो, एके दिन बर गिस हवय अउ सुबेरे करे आ गे। ए का गाँव है कि हम खुद हंसत रहे ना, तो तीन दिन वो के गेरी से ना। बड़ दिन बाद मखना बरी खट्टा में हे नो, का कहते दीदी, गोलंदा वाला भांटा, खट्टा वाला। अब मखना बरी। मखना बरी राम, एकदम मजा। मसूर अउ भांटा अच्छा लगथे ना, खट्टा। अब बरी भी डाल दो। तो देखो संगवारी, ये संगवारी हो, ये दे, ये दे, करी। करी। ये ऐसे निकलत हे ना, ज्यादा नहीं हो तो अच्छा निकलथे ना। हाँ। लेकिन ये दे, ऐसने निकलही संगवारी हो। हमन ऐसे निकाल देथन फटाफट से। दीदी होती है बस काम ला चालू रखथे, वो हाथ छीलत। ठीक है संगवारी हो, तो चलो करथन, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहा। फिर दाल ला पीसहूँ मैं ह, एला करे के बाद ना वो दाल भी पिसाई होही संगवारी हो, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। मोर बाद दीदी भिड़ गे, ये दे, ना वो, अब मैं जात हूँ बाबू बेटा ल देखे बर, उठ गिस होही, सो हे ता, ना वो। तो संगवारी हो, हमन के दाल जो सुबेरे कन फिंगोए रहे ना, वो मस्त बढ़िया फिंग गे। अउ शाम कन ए दे 3 बजे से माँ ह धोइस हे संगवारी हो दाल ला, मतलब धोवत हेवय, दीदी भी धोए में मदद करिस हे। अउ एती बर हमर मन के अभी भी मखना करी निकलेच नहीं हे संगवारी हो, तेती निकालत हे। अउ फिर एती बर देखो हमर भांची आगे, मोर ननद भी आगे हवे, ठीक है संगवारी हो। ओ निन्नी ला टीका लगवाए बर आ हे, हमरे साइड हवे ना सरकारी हॉस्पिटल ह, तेखर नाम से वहीं टीका लगवाए बर आ हेवय। अपन मामी मन करा गोठियात बतरात हे संगवारी हो, त आ हेवय। फिर शाम तक घर भी चले जाथे, तो ओकर बुआ हे मस्त बढ़िया। ठीक संगवारी हो, ब्लॉग में बने। बाबू है, बेटा है मम्मी का। हाँ। ओ देवो, ए, पॉप, पॉप, आइसक्रीम खाएगी, आइसक्रीम खाएगा बाबू। हाँ। बाबू, आइसक्रीम खाबे तहूँ? हाँ। ए बाबू, ए गाड़ी मोटर देखे में व्यस्त हो गए हे। वहा दे। पप, पप, पप। का का धरे हस भैया? का का धरे हस? कोन हे, चोकोबार हे, कुल्फी हे, ऑरेंज हे। चोकोबार कतना वाला हे? 20 वाला नहीं हे का? 10 वाला हे अउ 20 वाला हे, जा आप कतना वाला? वाले, कोन वाले, आइसक्रीम वाले, आइसक्रीम वाले, आइसक्रीम वाले। 20 वाला ये। 20 वाला है ये। ये चोकोबार है? चोकोबार ये तो। ये बेबी खाही, बेबी हा ना बेबी। चलो, हाँ, बाज रहा है, चला गया। तो संगवारी हो, फाइनली हमर दाल मस्त बढ़िया धोवा गे, माँ धोवत हे। देखो गगन आ गे हमर घर, हमर पड़ोसी बैठे बर। संगवारी हो, फाइनली सब्बो हो गे खाली। ये देख दीदी ह करत हे, लास्ट दू ठो ओकर करा हे अउ दू ठो मोर करा। तो चलो करथन संगवारी हो, करोथन एला एक ताकत लगा के, ठीक है, अपन मतलब इतना सारा होइस करी। चलो बीजा ला सुखोबो। ओए, पानी शुद्ध था, पानी शुद्ध। क्या आती है? ये आती माँ का नाम वो, ये का करो भाई? ये का करो? ओए बेटी मोर। तो संगवारी हो, मिक्सी में दाल ला पीसत हन हम ह। आप मन का पीसथो तेला बताहू। के झन मन सिलौड़ा मशीन अभी लेथे ना, के झन मन? हाँ, बड़े, बड़े मशीन। बड़े मशीन में लेथे संगवारी हो। एमा पीसत हन हम छोटे मशीन मिक्सी में। इसमें धरे, वही करे पड़ेगी। ये दादा, एकदम मस्त पिसात हे ना। तब नी पिसाए, नी पिसाए कहात रहे, देख त, देख, चुप ले हो। देख। हाँ, आ तो ना। पानी शुद्ध हो जाए, पानी शुद्ध हो, पानी हो गया। एकदम मस्त दिखत हे। देख, छाया में कर दे, तोर छाया में जोर आथा। ठीक है। हाँ, एक ही मिनट। निकली ये दे। मस्त। ये रे। ठीक पिसात हे? हाँ। तो ठीक है, तो संगवारी हो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, हमन सब दाल ला पीस देथन फटाफट, ना? चलो। तो संगवारी हो, फाइनली पिसा गे हमर ह, देखो ये दे, मस्त बढ़िया दाल ह। अब लास्ट बस बचिस हे, एदे अतनी बस, एक बार के बस बचिस संगवारी हो, अतना एक बार में हो जाही। बरी बनाबो। तो संगवारी हो, देखो जी, इधर माँ ह निचोड़त हवे ओला, थोड़ा थोड़ा धर के संगवारी हो। काहे ना, बड़ी बनाए बर पूरा पानी करो रहिबे तो पूरा पानी ही रथे, है ना। ओला मस्त बढ़िया निचोड़ लेथे, सुक्खा कर देथे, मतलब सब ताकत में निचोड़े लगथे संगवारी हो। बहुत सारा पानी निकलथे, जैसे मखना बड़ी बनाथन त मखना रखे जो उसमें निचोड़ लगथे, मूली लगही, ठीक है संगवारी। तो रे माँ एक एक करके सब थोड़ा थोड़ा करके निचोड़त हवे। त सुबेरे कन सरगा पर बनाबे, तेकर बर गिल्ला हो जाही, त पुलपुला जाही, पूरा रसा गढ़ा जाही। बरी बनाए बर माँ फेंटत हे। फोन लगाओ का पापा करा? हाथ हाथ धने की पूछबे। हो, माँ के बाद दीदी भिड़ गे, माँ के हाथ पिरइस त दीदी ह एदे फेंटत हे मस्त बढ़िया ओला। ओला जब तक उसने डालना है, मतलब कि घुमा घुमा के फेंटना है, जब तक वो ह देखो बांगा हमर रखाए पानी ओमा उफला नहीं जाए। त दीदी ल बोले, "चल दिखा तो एक बार," कहिके, तो एदे मस्त बढ़िया डाल के दिखाइस, त कुक ले उफल गे संगवारी हो देखो। त एमा समझ जथे कि बरी मस्त बनही करके, त फोसवा हो गे हवे, अच्छा से बनही, चुरही, ऐसे करके उसने फेंटे जाथे संगवारी हो। ओतने तक ठीक है। फिर दीदी अउ माँ एती बर मिलके बनाए के तैयारी कर दिस बरी ला। तो माँ पहले शुरू बनाए ला धर लिस, थोड़ा बड़े बड़े साइज में, काबर कि धूप अभी एकदम चरचर ले होवत हे संगवारी हो, बहुत ज़्यादा ही धूप रथे अभी, तो सूख जाही ऐसे करके ना माँ थोड़ा बड़े बड़े साइज में देखो डालत हवे। तो अभी स्टार्ट करिस हे माँ ह बरी बनाए के, अउ बहुत सारा हे संगवारी हो, दो तीन पर्रा होही, तो सब झन बनाए ला लगही। संगवारी हो, अभी 10 बज चुके हेवय, खाना बनाथे मम्मी के। ए देखो ना, सुतत नहीं है बाबू ह। हेलो, हेलो बोल दे, हेलो संगवारी हो, मोला निन्नी नहीं आत हे, तो मैं जागत हूँ। मम्मी ल काम करे नहीं दो, मैं ज्यादा करे। हाँ, टुकुर टुकुर देखत हूँ आप मन ला कथे। नहीं बेटा, ले किसी दे दे बेटा, मम्मी ला। मुआ, मुआ। एती बर खाना बना संगवारी हो। आगे ओला पाए बर। संगवारी हो। जय जोहार। संगवारी हो। एला निंदिया नहीं आए, देख ना। दिन भर सुतथन का दे। दिन भर सुतथन। हमन ह कतक सुतबो? हाँ, कतक सुतबो? ऐसे की दे। हाँ। सुत जा, सुत जा। बस। बस। अब बुता कर दो। अब बुता कर। अब बरी बना नहीं जाता। अब बरी बनाबो। अब नहीं हम भात खाबो तो कब बनाबो? तरका तो दादी बना डाली। ता एक आध पर्रा बस बचे रही। एक कनी बरी है। तो संगवारी हो, देखो, एदे एक पर्रा बन गे, अभी दो तीन पर्रा अउ बनही संगवारी हो। तो माँ ओती बर बनाए के तैयारी करत हे, सब अपन अपन काम बुता म लगे, त माँ अकेला बनात हे संगवारी हो, थोड़ा बड़े बड़े साइज में। संगवारी हो, एती कूलर चलत ना, तेकर नाम से थोड़ा आवाज आ सकथे। अउ 10:30 हो चुके हे संगवारी हो, अउ अभी रात कन हमर घर बरी बनत हे, जो सुबेरे एक बनात रहेन तेला, मतलब दाल फिंगे नहीं रहिस संगवारी हो, तो लेट से थोड़ा ना शाम कन धोइस हे, शाम तक फिंगिस हे, सुबह के फिंगोए रहेन ते ह संगवारी हो। मखना बरी बनात हन मतलब, ठीक है। तो संगवारी हो, मखना बरी हमर बनत हे नीचे मा। अउ ये दे पीलू अभी नाइट में मस्ती करथे, मम्मीच करा रहूं अइसे कथे संगवारी हो, बनाए ला नहीं लागे हो माँ मन करा संगवारी हो। माँ, दीदी अउ बड़की दीदी मिल के बनात हे बड़ी ला। मैं भी बना के हों त एकर रोना धोना चालू हो गे पीलू के, त बाबू बेटू के, तेकर सेती मैं नहीं बनावा संगवारी हो। तो मैं अपन ये वाला ब्लॉग ला यहीं तक रखथों संगवारी हो। अउ अच्छा लगी त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।